त ज़मान हाल जेको आहे ज़मान हालु हलंदड़ वक़्तु ज़ाहिर करे थो या अहिड़ो फहिल जेको मौजूदा वक़्ति जी ॻाल्हि करे okay. जमानखाल जमानखाल त उनखे असीं ज़मान हाल चवंदा आहियूं उनखां पोइ ज़मान हाल जा क़िस्मु ज़मान हाल जा जेके क़िस्म आहिनि उनमें ज़मान हाल मुतलिक़ ज़मान हाल इस्तमरारी या इनखे ज़मान हाल जारी बि चयो वेंदो आहे ज़मान हालु मुदाी ज़मान हाल मुतशी ऐं किथे किथे कुझु लेखकु जेके आहिनि या कुझु मौकिक जेके आहिनि उहो ज़मान हाल शर्ता बि चवंदा आहिनि ऐं शर्ता में शर्त जेको आहे उहो जुमिलो हूंदो आहे सो हिन लेक्चर में मूं जेको आहे शर्ता शामिलु न कयो आहे इनशा कंहिं ईंदड़ लेक्चर में शर्ता ते ॻाल्हाइबो सो हलूं था पाण ज़मान हाल छा आहे हिन खे आमतौरु ज़मानो हाल ई सॾिबो आहे ठीकु है ऐं अहिड़ो फैले जंहिं मां ख़बर पवे त फाइल हलंदड़ वक़्तु में ई कमु करे थो मतिलबु अहिड़ो ज़मानो हुजे हाल जो जंहिंमें इहा ख़बर पवे त फाइल जेको कमु कंदड़ आहे وقت हलंदड़ वक़्तु या मौजूदा वक़्त में ई कमु करे पियो अहिड़ो कमु जेको हींअर पियो थिए या हिन जी सुञाणप जेका आहे उहो जुमिले जे, जे आख़िरि में जेको आहे थो या थी जहिड़ा लफ़्ज़ ईंदा आहिनि त उन्हनि खे असीं ॾिसी करे अहिड़े जुमिले खे असीं सम्झी ईंदासीं त हीअ ज़मानो हाल मुतलिक़ आहे हाणे मिसाल ॾिसूं था ज़मानो हाल मुतलिक़ जा मिसाल ऐं पढ़ां थो मतिलबु पढ़े त पियो पर हींअर पढ़े पियो ऐं पढ़ां थो ऐं अली घुमे थो नीलम लिखे थी अमीना ॻाए थी उहे पढ़नि थियूं हाणे थो थी था थियूं जेको अचे थो उन में असांखे ख़बर पवंदी त हीअ ज़मानो हाल मुतलिक़ आहे ऐं जेकॾहिं असीं हिनखे ॾिसंदासीं फ़िक्रु कंदासीं ग़ौरु कंदासीं त असांखे इहा ख़बर पवंदी जेको मौजूदा वक़्त में कमु थिए पियो त हुनखे ज़माने हालु मुतलिक़ चइबो ऐं हलूं था हाणे ॿिए ज़मान हालु इस्तमरारी या ज़ारी जीअं त इस्तेमरारी लफ़्ज़ जी माना आहे ज़ारी या हलंदड़ मतिलबु अहिड़ो زمان जंहिं मां ख़बर पवे त कमु हलंदड़ वक़्त में थी रहियो आहे या हली रहियो आहे या ज़ारी आहे अहिड़ो फ़ैल जंहिं मां ख़बर पवे त फ़ाइल पंहिंजो कमु हलंदड़ वक़्त में करे रहियो आहे मतिलबु त अञा करे रहियो आहे ज़ारी आहे पर हलंदड़ वक़्त में त अहिड़े ज़माने खे असीं छा चवंदासीं ज़मानो हाल इस्तिमरारी हाणे ज़मानो हाल इस्तिमरारी जी सुञाणप जेको आहे उहा ईअं थींदी आहे पियो आहे पई आहे जहिड़ा आख़िरि में लफ़्ज़ ईंदा आहिनि त असीं सम्झी वेंदा आहियूं त इहो जेको जुमिलो आहे उहो ज़मानो हाल इस्तेमारी जो आहे ॾिसूं था वधीक मिसालनि में त ज़मानो हालु इस्तेमालारी मिसाल तौरु आऊं पढ़ा पियो मतिलबु पियो ज़ारी आहे पढ़े पियो अञा मुकमलु नाहे थियो अली घुमे पियो नीलम लिखे पई फिर्दोस ॻाए पई उहे पढ़नि पियूं हाणे इन मां तव्हांखे वाज़े थी वेंदो त इहा इस्तमरारी या ज़ारी आहे सो हलूं था अॻिते क़िस्म ते ज़मान हाल मुदामी ठीकु है सभ खां पहिरीं तव्हांखे इहो ज़हन में रखिणो आहे त मुदाी लफ़्ज़ उन जी लूई माना आहे उहा आहे हमेशह सदाईं ठीकु है हाणे हीउ हिकु अहिड़ो ज़मानो आहे जेको गुज़िरियल वक़्तु माना माज़ी ऐं हाणोको वक़्तु गॾियलु ज़ाहिर करे थो त उनखे असीं चवंदा आयासीं न त मुदामी आहे जेको कमु गुज़िरियल वक़्त खां वठी ज़ारी बि हुजे ऐं अञा हले पियो मतिलबु माज़ी ऐं हाल ॿिन्हिनि खे कॾहिं पियो त उनखे असीं चवंदासीं ज़माने हाल मुदाी के आलम हिन ज़माने खे ज़माने इस्तमरारी ॿ सम्झनि था सो बिराल मिसालनि तरफ़ पाण हलंदासीं त पाण खे वधीक जेको ख़बर पइजी मिसाल तौरु फिरदोस इस्कूल में पढ़ंदी आहे मतिलबु पढ़े पई अञा ज़ारी आहे पढ़ंदी आहे हाणे हिनखे तव्हां ॾिसो तंहिंखां पोइ जुमिलो अली लिखंदो पियो अचे इन जुम्न के गौर से पढ़ने असर पवे थी तो कम माजी का हलदड़ वक्त में हाल में जारी है मिसाल तौर तो हे फिरदस स्कूल में अज तो को है मतलब कें जमाने में या का जो डिन्हो है ऐं पढ़ंदी पई अचे माना अञा ताईं हू जेको उन अमल खे जारी पई रखे त इहो जेको थी वियो इहो ज़मानो हाल मुदा ई माना सदा ई या काइमु रहण वारो मिसाल तौरु अली लिखंदो पियो अचे मिसाल तौरु अली को हिकिड़ो राइटर आहे या लेखक आहे उहो जेको आहे लिखंदो पियो अचे हाणे हिनजी कंफर्म ख़बर न आहे त हुन कहिड़ी तारीख़ खां लिखणु शुरू कयो आहे पर हिन में माज़ी खे बि बयानु करे पियो ऐं हाल खे बि बयानु करे पियो त अहिड़नि जुमिलनि खे जेको आहे अहिड़नि जेके फहिल इस्तेमालु थियनि था त असांखे इहा ख़बर पइजी वेंदी त इहो जेको ज़मानो हाल मुदाी आहे सो ॿियो आहे आख़िरियूं हिन में पाण पढ़ंदासीं ज़मानो हाल मुतशक़ी हाणे मुतशक़ी लफ़्ज़ जी जेका माना आहे उहो शक गुमान या जंहिं ॻाल्हि जी पक न हुजे माना शक जे दाइरे में जेका ॻाल्हि अचे अहिड़ो زمان جے शक हुजे या कंहिं ॻाल्हि जी पक न हुजे त उनखे ज़मानो हाल मुतशकी चइबो आहे ऐं हाणे हिन जा मिसाल ॾिसंदासीं मिसाल तौरु फिरदोस स्कूल में पढ़ंदी हूंदी हाणे मतिलबु कंफर्म न पियो ॿुधाए हू अंदाज़ो ॿुधाए पियो या हिकिड़ी शक वारी ॻाल्हि करे पियो त पढ़ंदी हूंदी शायदि में अचे पियो अली लिखंदो हूंदो लिखंदो हूंदो त इहो बि शक में अचे थो त इनखे असीं चवंदासीं ज़मान हाल मुतशकी हिननि जुमिलनि खे होर सां पढ़ण सां असांखे ख़बर पवंदी आहे त कमु थियण जी पक न आहे त अहिड़े ज़मान हाल खे जेको हलंदड़ वक़्त में हुजे असीं ज़मान हाल मुतशी चवंदा आहियूं मूंखे उमेदु आहे त हीअ लेक्चर अवां सभिनीनि जे लाइ लाभायतो हूंदो जेकॾहिं लेक्चर तव्हांखे पसंदि आयो हुजे त वंड कजो ऐं राय आहे उहा पेश कजो ऐं इनशा ईंदड़ वीडियो में वरी ज़मानो माज़ी साण मिलंदासीं ऐं जेकॾहिं कंहिंखे को सुवालु हुजे या को पंहिंजी ॻाल्हि शेयर करणु चाहे थो त उहो करे सघे थो तेसीं ताईं पंहिंजे दोस्त जीवत कुमार खे इजाज़त ॾींदा सिंध सलामत साथ सलामत